हे वाइस चांसलर यूनिवर्सिटी के मेयर लंदन, सिटी के मेयर लंदन, सिटी के न हो ललना होम सिक्रेटरी गवर्नमेंटी के तहीरा अपना मिट्टी के न हो ललना होम सिक्रेटरी गवर्नमेंटी के तहीरा अपना मिट्टी के न हो। बबुआ हमार महाराज होई है राजाधी, राज होई है राजाधी, राज होई है हो ये ललना रतन में हीरा पोखराज होई है सिरवा के ताज होई है हो ये ललना रतन में हीरा पोखराज होई है सिरवा के ताज होई है हो। बबुआ हमार महाराज होई है राजाधी, राज होई है हो ये ललना रतन में हीरा पोखराज होई है सिरवा के ताज होई है हो।